कैसे लगल बाबे कपड़ा में दागी कैसे लगल बाबे कपड़ा में दागी कैसे लगल बाबे कपड़ा में दागी रो मत खुल के बताइबे कि अभी भगानी खुल के बताइबे कि अभी भगानी खुल के बताइबे कि अभी भगानी ओए मई कैसे भइल बरे बोल बोल लगातार मोइल कहां रहिस कोइल मठ लग चाटल बावे बावे ऐसन बात नहीं खे इ त रोते रोते मुंह सूख गइल बा रोवत रे लगातार मोइल कहां रहिस कोइल मठ लग चाटल बावे बावे कैसे बढ़नी फाटल बावे कैसे बढ़नी फाटल बावे कौन मुसके काटल बावे कौन मुसके काटल बावे तबे से नु बतावत है तारा के कि साग खोटे गले ही साग खोटे तो हई कैसन हुलिया बना के आई बड़े जा तू साग खोटे गए रहे बाबा जी के खेत में साग खट गए रानी बाबा जी के खेत में साग खट गए रानी बाबा जी के खेत में पानी तू की बादी जमीन पता ना रहे बाबू साहेब देख ले लेते और देते में बाबू साहेब देख ले और देत में बाबू साहेब देख ले और देत में रहे हिरन के ऐसी न तन के हमरो मिजाज बह कैलस आगे का भइल बताओ चमरा में छवड़ा धइलस चमड़ा में छमड़ा धइला चमरा में छवड़ा धइलस चमड़ा में छमड़ा धइला अरे सुजीत मीडिया जी बॉम्बे चली बॉम्बे जी ललुआ बोलिए के चला आउ अरे धारा हो धारा बाबा सदा जाने बच्चे चले चमड़ा में छमड़ा धइला चमड़ा में छमड़ा धइला तू गोइले ठीक बा बाकी बतौले कहे ना हमरा से का कहीं तारा से डरात रही वही से ना बतैनी एक दिन छोड़ने तो तू ई हाल कइले चुप चोरी गइल रहले हम से न कहले रहले उल्टा सीधा भइल जवन कैसे के सहले रहले एक कदम कमीना रहे चाकर चाकर सीना रहे बेसी बेसी लागत रहे मुंह वो सही ना रहे अरे चाकर सीना वाले तो सोना जी बाड़े उ नानू रहले ना ना उ ना अखलली आइल बड़ लसी आइल देह तोहर मातल बावे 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 थकान बा कैसे बढ़नी फाटल बावे कैसे बढ़नी फाटल बावे कम मुसके काटल बावे कौन मुसके काटल बावे वाह भाई वाह ए हीरा भैया दिल्ली छोड़ा हो अशोक भैया का दिल्ली छोड़ा चमड़ा में छमड़ा धइला चमड़ा में छमड़ा धइला अच्छा जाए दे अब तोरा का माफ हम कर दे बाकी जो भेटाई तो ओकरा का मरबे नु उ कुत्ता के हम जूता से मारा तहार कसम जानू हम तहार नु हई अच्छा तू प्रॉमिस कर तो प्रॉमिस फेरू नानू गलती करबे ना